पंहिंजी सोसाइटी में ख़ाली रोड ते मोटरसाइकिल खे उॾाईंदे सिधो मां पहुतुमि गुलशन हदीद फेज़ 2 दुआ प्रिंटिंग प्रेस वारे वटि। शफ़क़त मंगलो खे चयो त मूंखे पेना फ्लेक्स ठाहे ॾे 7 ऐं 8 डिसंबर जे हवाले सां किताबी मेलो जेको लॻायां थो धाबे जी शहर में। सॼो मवादु ॾेई करे भाउ शफ़क़त मंगले खां इजाज़त वठी करे वरी सिधो मां पहुतुसि पंहिंजे घरु गुलशन फलकनाज़ त ॾाकणियुनि तां अनाया अचे पई ऐं वटिन में कुझु हुयसि। जॾहिं वेझो पहुती त ॾिठुमि त हीअ त रांरा बेलियुनि जंहिंमें चटपटो मसालो विधियलु आहे। असां हिन खे उतरादी ज़बान में रांरा बेली चवंदा आहियूं। तव्हां पंहिंजे इलाइक़े जे हिसाब सां छा हिन जो नालो आहे, तव्हांजे हिसाब सां उहो हिन कमेंट वसीले ज़रूरु ॿुधाइजो। बहरहाल दोस्तो, रांरा बेली जो मूं मज़ो वरितो ऐं चमचा भरे भरे करे रांरा बेली वात में विझी करे उन जो टेस्ट जो मज़ो वरितो। अनाया ऐं सालार खे जॾहिं खणी मां गुलशन हदीद वञी रहियो बुध बाज़ार त चाचो रस्ते ते मिलियो ऐं हमेशह असां हिन खां फुला वठंदा आहियूं। चाचो वॾो महिनती आहे, हिन उमिरि में वॾी महिनत करे थो। अनाया ऐं सालार खे फुला वठी करे मां सिधो आयुमि बुध बाज़ार। हीउ गुड्डू आहे ऐं हीउ तमामु घणी महिनत कंदो आहे। कोका हथोड़ी हिन खे गॾु हूंदा आहिनि। पूरी बाज़ार वारनि जूं हे टेबलूं लॻाईंदो आहे। फ़ी स्टाल खां 200 रुपया वठंदो आहे। लॻभॻि 300 या 350 टेबलूं हणी करे हे ठीकु ठाकु ॾियाड़ी कमाईंदो आहे। सो दोस्तो, वरी मां बि अरबा बाज़ार जी तयारी करणु लॻुमि ऐं पंहिंजी टेबलूं लॻाइणु शुरू कयूं। पंहिंजूं टेबलूं लॻाए उनखे सही करे उनखे कोका ऐं फटियूं हणी करे सिधो मोटरसाइकिल स्टार्ट करे मां आयुमि पेट्रोल पंप वटि। पेट्रोल पंप तां पेट्रोल भराए करे सिधो मां आयुमि गुलशन हदीद फेज़ 1 अल बख्तावर और रोड ते सूमरो इलेक्ट्रॉनिक वारे वटि, जिते मां LCD पहिरियां ॾिनी हुई। सालार ऐं अनाया खे कुर्सी ते विहारियो ऐं उस्ताद खां पुछियो त ॾियो हलावल केतिरी देरि आहे। त उस्ताद चयो त 20-25 मिंट लॻंदा, तव्हांजी LCD तयारु थी वेंदी। हिन उस्ताद जो नालो आहे पीर बख्श सूमरो। हीउ ज़िले शिकारपुर जो आहे। 1992 खां हिते गुलशन हदीद में रहे थो पियो। हिनखे चाचो वठी आयो ऐं हीउ कारोबार इन में ई लॻियलु आहे, अञा ताईं लॻियलु आहे, जेको हींअर पको थी वियो आहे। उस्ताद राइब ख़ासि खेली मुंहिंजी LCD खे वठां कई, पुठियों पासो मिटीअ जो साफ़ु कयईंसि ऐं पेचकस खणी नट बुट खोलियईंसि ऐं मां चयुमि त भला हाणे तुंहिंजो कम दौरान हिकिड़ो वीडियो भरे वठां। त राइब खिलणु लॻो ऐं पोइ जेको आहे सो मुंहिंजी LCD जो जेको कार्ड आहे मूंखे कढी हथ में ॾिनई ऐं उहो ख़तमु थी चुको हुयो ऐं ॿियो कार्ड खणी मुंहिंजी LCD में विधई ऐं जॾहिं ऑन कयईं त राहत फ़तेह अली ख़ान जो गानो हली रहियो हुअसि, तेरी आंखों के दरिया का उतरना भी ज़रूरी था, मोहब्बत भी ज़रूरी थी और बिछड़ना भी ज़रूरी था। सो मूं चयो यार हाणे इहो USB में हलाए थी, हाणे हिन में केबल जी तार विझ। जॾहिं केबल जी तार विधई त शाहरुख ख़ान जो गानो हली रहियो, तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है दीवाना सनम। LCD रखी मोटरसाइकिल ते, पुठियां राइब आवाज़ ॾिनो त यार हीउ रिमोट पंहिंजो खणी वञ। सुबुह थियो, आयासीं पंहिंजे अरबा बाज़ार में ऐं अरबा बाज़ार में जेकी तव्हां असांजे हथनि में वहीद वटि पली ॾिसी रहिया आहियो, हिन मां कचिरो साफ़ु करे रहियासीं। पालक हुरबे जो कचिरो आहे, सरह जे साग जो कचिरो आहे, जेको असां साफ़ु सुथिरो करे खपाईंदा आहियूं। सॼी जी सॼी पली असां हिकु हिकु दाणो करे छांडी करे हेठि उछली आहे ऐं सुठी पली मथे पंहिंजे टेबलुनि ते रखी आहे। हीउ सॼो कचिरो असां उछलींदा न आहियूं, पर सांडे रखंदा आहियूं। जेके माल हूंदो आहे उनखे ईंदा आहिनि त उनखे ॾींदा आहियूं। हिकु चांहि खणी आहे VIP, उहो असांखे VIP चांहि पीआरींदो, पर रखियल न हुजे, हा न। ॾिसो तुंहिंजो वीडियो भरियो त मां। हीउ फयाज़ आहे मुंहिंजो दोस्त, ॿिए पली हलाईंदो आहे ऐं छोकिरनि जा तोर कराए थी। हाणे माना असांखे मिठाई नथो खाए। खोड़ बाबा मिठाई जुमे ते इंशाल्लाह खाईंदा। जेको जुमो ईंदो सुभाणे वेंदी आहे इंशाल्लाह। दोस्तो, असां तव्हांखे मिठाई खाईंदा त उहो बि वीडियो भरींदासीं जुमे वारो। हुकुम ऐं तव्हां माना गवाह रहिजो उन शइ जा, ठीकु आहे न। अलाह जे नाम तां सदको वञा। अलाह जे फज़ल करम सां सिजल ते खां पहिरियां मुंहिंजी साई सावल जो पूरो स्टॉल ख़तमु थी वियो, खपी वियो ऐं सिधो मां पहुतुमि पंहिंजे घरु। वेंजी सिंजी मानी खाई करे कंप्यूटर ते वेठुमि कपकेट ते पंहिंजा वीडियो एडिट करे ऐं फेसबुक ते रखण जी तयारी कयमि।